त जवान बा जान परी खेलेला ओकरा के मोदी जी 4 साल ही देवेला। एगो त जवान बा जान पर ही खेलेला ओकरा के मोदी जी 4 साल ही देवेला। ई कैसन इंसाफ बा, ई कैसन इंसाफ बा, देशवा के रक्षक के अग्निवीर लाके मोदी रउआ नाही ठीक कैनी। अग्निवीर लाके मोदी जी रउआ नाही ठीक कैनी। जेकरा से भारत माता बहुते खुशहाल बा ओकरा ला मोदी जी कैसन इंसाफ बा। जेकरा ला भारत माता ऐसन खुशहाल बा ओकरा ला मोदी जी कैसन बेहाल बा। जेकरा से भारत माता पूरा खुशहाल बा ओकरा ला मोदी बाबा कैसन इंसाफ बा। 2 करोड़ के वादा कैला, 2 करोड़ रोजगार के वादा कैला और अग्निवीर के लैला। बोला ए मोदी जी कैसन इंसाफ बा, बोला ए मोदी जी कैसन इंसाफ बा, बोला ए मोदी जी कैसन इंसाफ बा। जवाने के नाम पर रउआ वोट जीतनी, जवाने के नाम पर रउआ वोट जीतनी ओकरा के मोदी जी रउआ 4 साल दिहनी। ओकरा के मोदी जी 4 साल दिहनी। ऐसन ना इंसाफी ता, ऐसन ना इंसाफी ता उम्मीद से बेकार बा। बोलिए मोदी जी कैसन इंसाफ बा, बोलिए मोदी जी कैसन इंसाफ बा। अग्निवीर लाके मोदी जी, अग्निवीर लाके मोदी जी कैनी ना इंसाफ बा। बोलिए मोदी जी कैसन इंसाफ बा, बोलिए मोदी जी कैसन इंसाफ बा। अगर आपको मेरी आवाज अच्छी लगती हो तो प्लीज मेरे चैनल को सब्सक्राइब करें और आगे मैं आप लोगों के साथ जुड़ी रहूंगी।